रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे सामीन खे सिक ऐं प्यार भरियो सलाम क़बूल हुजे। अॼु 13 मई 2018 आचर जो ॾींहुं बमुताबिक़ 26 शोबानुल मुअज़्ज़म 1439 हिजरी। अवां जे पसंदीदा प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में मां आहियां अवां जो मेज़बान फाज़िल चन्ना। कराची खां कश्मीर ताईं जो अहम ऐं ताज़ियूं ख़बरूं साण करे हाज़िर ख़िदमत आहियां। अॼु जी अहम ख़बर अवां जे समातुनि जे नज़र कंदो थो हलां। ख़बर आहे त चीफ जस्टिस पाकिस्तान मियां साकिब निसार 12 मई साहने बाबति रिपोर्ट तलब कंदे इंस्पेक्टर जनरल सिंध ऐं ॿियनि अख़्तियारियुनि खे उन केस जो फाइल पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री में मुख़्तलिफ़ केसनि जी सुनवाईअ खां पहिरियां 12 मई साहने जो मामिलो गौर हेठि आयो। उन दौरान चीफ जस्टिस रिमार्क्स ॾिना त 12 मई 2007 ते अलमनाक वाक़ियो थियो। 11 साल गुज़रण बावजूदि जवाबदारनि खे कैफ़ किरदार ताईं नाहे पहुचायो वियो। चीफ जस्टिस चयो त उन वाक़े ते जेतिरो अफ़सोस कयो वञे घटि आहे। 12 मई साहने जे शहीदनि लाइ फ़ातिह ख़्वानी करणु घुर्जे। ॿुधणीअ दौरान चीफ जस्टिस फैसल सिद्दीकी खां पुछियो त 12 मई वाक़े जी जांच नाहे थी। उन ते फैसल सिद्दीकी ॿुधायो त सिंध हाई कोर्ट में मामिलो ॿुधणीअ हेठि आहे। चीफ जस्टिस रिमार्क्स ॾिना त अवां केस जो नंबर ॾियो, असां जाइज़ो वठंदासीं। जंहिं बैदि चीफ जस्टिस 12 मई साहने जे केस में थींदड़ पेश रफ़्त जो ऐं जवाबदारनि जे गिरफ़्तारीअ जे हवाले सां रिपोर्ट तलब करे वरिती। अहम ख़बर आहे त 12 मई वारे साहने ख़िलाफ़ काल्ह सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाजी मुज़ाहिरा करे धरणा हया विया। उन सिलसिले में गॾु कयल मालूमात मूजिबि कराचीअ में 12 मई साहने ख़िलाफ़ सिंध नेशनल पार्टीअ जे कारकुननि कराची प्रेस क्लब अॻियां मुज़ाहिरो कयो। पार्टी चेयरमैन अमीर बंबरो चयो त 12 मई पाकिस्तान जी तारीख़ जो उहो कारो ॾींहुं आहे जंहिं ॾींहं ते मुशर्रफ सरकार जे आशीर्वाद सां राज एजेंटनि MQM जे दहशतगर्दनि मासूम इंसाननि जो जानवरनि जीअं क़त्ल आम करे समूरे इंसान ज़ात खे लॼायो हो। असां पाकिस्तान जे सिक्योरिटी इदारनि खे सलाम पेश कयूं था जिन बरवक़्त कार्रवाई करे दहशतगर्दनि जे जिन खे बोतल में बंदि करे छॾियो आहे। हैदराबाद में सिंध बार काउंसिल जे सॾ ते हाई कोर्ट बार ऐं डिस्ट्रिक्ट बार हैदराबाद तरफ़ां अदालती कार्रवायूं मुअतल कयूं वयूं। वकील बिरादरीअ ॿांह ते कारियूं पटियूं ॿधी एहतिजाज पिणु कयो। जॾहिं त अदालती कार्रवायूं मुअतल थियण सबबि सुनवाईनि ते आयल सवे माण्हू मायूस थी मोटी विया। लाड़काने में अवामी तहरीक पारां प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो करे अलामती बुख हड़ताल कई वई। उन मौक़े ते मरकज़ी जॉइंट सेक्रेटरी महरान सिंधी, ज़िलई सदर ज़ुल्फ़कार मीराणी, फाज़िल राहूजो, एडवोकेट साजिद मैसर, हाजी अली हसन विक्को, मोहम्मद ख़ान चांडियो, अली मोहम्मद विक्को, शकीब नवाज़, शोएब नवाज़ ऐं ॿियनि ख़िताब कयो। नवाबशाह में सिंध बार काउंसिल जे सॾ ते बार जे जनरल सेक्रेटरी एडवोकेट अली रज़ा चन्ना, एडवोकेट शहबाज़ ॾहारी, एडवोकेट नियाज़ राहू ऐं ॿियनि जी अॻवानीअ में सीशन कोर्ट जे कार वहिंवार जो बाइकाट कयो वियो। बदीन में अवामी तहरीक पारां ज़िले सदर जाखरो नोहाणी, जनरल सेक्रेटरी वकील कामरान लाखो ऐं ॿियनि जी अॻवानीअ में काज़ीअ वाहपुल खां बदीन प्रेस क्लब ताईं एहतिजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। जंहिंखे ख़िताब कंदे अॻवाननि चयो त 12 मई जे साहने जा जवाबदार अञा ताईं आज़ादु घुमी रहिया आहिनि। तंहिं करे खेनि गिरफ़्तार करे क़ानून जे कटहरे में आंदो वञे।
ठरी मीरवा में PTI अॻवान रैली कढी, जंहिंजी अॻवानी ज़िले खैरपुर जे सीनियर नायब सदर असलम रज़ा शर, तहलके सदर अली मर्दान शर, PTI PS 28 जो उम्मीदवार डॉक्टर AB शर, एडवोकेट दुर मोहम्मद बुगटी, आशिक हुसैन शर, सदाम शर, ज़ुल्फ़कार शर, मीर इम्तियाज़ शर, नईम दस्ती, मोहम्मद इलियास शर ऐं ॿिया करे रहिया हुआ। अहम ख़बर आहे त सुप्रीम कोर्ट पुलिस जे कारिन रिढनि ख़िलाफ़ कार्रवाई बाबति अॻूणे DGFIA शाहिद हयात खे तलब कंदे वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमत खां 2 हफ़्तनि में रिपोर्ट तलब करे वरिती आहे। सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्रीअ में सिंध पुलिस में गैर क़ानूनी भर्तियुनि मुतफ़र्रिक़ तौहीन अदालत जी दरख़्वास्त बाबति केस जी ॿुधणी थी। एडिशनल IG सनाउल्ला अब्बासी पुलिस ऑफिसरनि ख़िलाफ़ नई इंक्वायरी रिपोर्ट पेश करे छॾी। चीफ जस्टिस रिमार्क्स ॾींदे चयो त केतिरनि वॾनि ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई कई आहे। एडवोकेट जनरल सिंध ॿुधायो त संगीन ॾोहनि में मुलवस 17 आला पुलिस ऑफिसरनि ख़िलाफ़ इंक्वायरी वफ़ाक़ हवाले कई। 6 ऑफिसरनि ख़िलाफ़ इंक्वायरी मुकमल थी चुकी आहे। हिकु पुलिस ऑफिसर जेल में आहे। रिपोर्ट मूजिबि सिंध पुलिस में 4000 खां वधीक गैर क़ानूनी भर्तियुनि जी निशानदहीअ ते अॻूणो IG सिंध 4 DIGs 25 SPs 60 SSPs समेत ॿियनि ऑफिसरनि ख़िलाफ़ जांच कई वई। चीफ जस्टिस रिमार्क्स ॾिना त जिन ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई थी इहा रिपोर्ट पेश कई वञे। डिप्टी अटॉर्नी जनरल मुवक़िफ़ इख़्तियार कयो त सिलेक्शन ऑफिसर अणपूरी रिपोर्ट मोकिली आहे। चीफ जस्टिस चयो त अव्हां ॿुधायो त वफ़ाक़ खे केतिरनि ऑफिसरनि जी लिस्ट मिली, केतिरनि ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई थी, केतिरी इल्तवा हेठि आहिनि। डिप्टी अटॉर्नी जनरल ॿुधायो त कुझु ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई अॻूणो DGFIA शाहिद हयात करे रहियो आहे। सलमान फिदा हुसैन शाह, अॻूणो IG ग़ुलाम हैदर जमाली, शहाब मज़हर शेख, इतराफ़ गोराया, अज़फर हसन, उमर तुफ़ैल, ख़ालिद मुस्तफ़ा कोराई ख़िलाफ़ कार्रवाई जी सिफ़ारिश कई वई आहे। प्रोसिक्यूटर नेब ॿुधायो त पुलिस ऑफिसरनि ख़िलाफ़ रेफरेंस नेब कोर्ट में दाख़िल कयो वियो आहे। अदालत शाहिद हयात खे ईंदड़ ॿुधणीअ ते ज़ाती हैसियत में तलब करे वरितो आहे। चीफ जस्टिस पुछियो त ॿुधायो वञे त केतिरनि ज़िलनि में अञा जांच थियणी आहे। सनाउल्ला अब्बासी ॿुधायो त रहिजी वियल 8 ज़िलनि जी बि जांच मुकमल करे वरिती आहे। गैर क़ानूनी भर्तियुनि में मुलवस ऑफिसरनि जा नाला सिंध हुकूमत ॾांहुं रवाना करे छॾिया आहिनि। अदालत सूबाई ऐं वफ़ाक़ी हुकूमत खां रिपोर्ट तलब करे वरिती आहे। अदालत हुकुम ॾिनो त ॿुधायो त केतिरनि पुलिस ऑफिसरनि ख़िलाफ़ हतमी कार्रवाई कई वई। अदालत वफ़ाक़ ऐं सिंध हुकूमत खां बि 2 हफ़्तनि में पुलिस ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाईअ जी रिपोर्ट तलब कंदे ॿुधणी मुलतवी करे छॾी। ख़बर आहे त नवाबशाह मां खंबे गुम कयल दौलतपुर सफ़न जो नौजवान शागिर्द काज़ी अहमद पुलिस जे मुबैना तशदुद में मारिजी वियो। 2 ॾींहं अॻु काज़ी अहमद पुलिस SHO ग़ुलाम सरवर ज़रदारीअ जी अॻवानीअ में नवाब शाह जे सीशन कोर्ट वेझो सुनवाईअ तां मोटंदड़ दौलतपुर सफ़न जे ॻोठ मिठा ख़ान जोखियो वासी इंटर जे शागिर्द 20 सालनि जे सजाद जोखियो खे खंबे गुम करे छॾियो हो। जंहिंखां पोइ नौजवान जे वारिसनि ॻोल्हा करण बैदि नौजवान जी बाज़ियाबी लाइ सेवल जज काज़ी अहमद खे दरख़्वास्त ॾिनी हुई। सीशन कोर्ट नवाब शाह जे हुकुम ते काज़ी अहमद जे सेवल जज अमानत कोसो काज़ी अहमद थाणे ते वञी छापो हयो हो, पर नौजवान हथ न आयो हो। काल नवाब शाह जे इस्पताल मां नौजवान शागिर्द सजाद जोखियो जो तशदुद थियल लाश हथ आयो।
राब्तो करण ते इस्पताल इंतज़ामिया ॿुधायो त 2 ॾींहं अॻु राति जो नौजवान खे बेहोशीअ वारी हालत में इस्पताल मुंतक़िल कयो वियो हो, जिते हिन दम ॾेई छॾियो। नौजवान जे वारसनि खे PMU इस्पताल जी इंतज़ामिया इतला ॾिनो, जंहिं बैदि नौजवान जो वॾो भाउ मशूक जोखियो इस्पताल पहुतो। लाश पोस्टमार्टम बैदि संदसि हवाले कयो वियो। पोस्टमार्टम कंदड़ डॉक्टर ज़ैन जो चवणु हो त लाश जा जुज़ा वठी चकास लाइ रोहड़ी जे लेबॉर्ट्री मोकिले छॾिया आहिनि। लेबॉर्ट्री मां रिपोर्ट अचण बैदि पंहिंजी रिपोर्ट बि शामिल कंदासीं। जॾहिं त नवाबशाह जे A सेक्शन थाणे ते मशूक जोखीअ जी फ़रियाद ते SHO काज़ी अहमद, ग़ुलाम सरवर ज़रदारी, ASI अली बख़्श मक्सी, नंढे मुंशी अली रज़ा गोरचाणी, 3 नामालूम अहलकारनि ऐं 1 नामालूम हमरा ख़िलाफ़ गुनाह नंबर 161 सां कलम 302, 364 ऐं 161 सां क़तल, अग़वा ऐं ॾोहो लिकाइण जा केस दाख़िल कया विया। जॾहिं त SHO काज़ी अहमद ग़ुलाम सरवर ज़रदारी तरफ़ां नौजवान खे इस्पताल में फिटो करे वञण जी CCTV फुटेज पिणु मंज़र आम ते अची वई। उन ॾिस में वधीक ॼाण मिली आहे त मक़तूल शागिर्द सजाद जोखियो ख़िलाफ़ दौलतपुर थाणे ते 6 महीना अॻु मंशियात जो केस दाख़िल कयो वियो हो, जंहिं में संदसि ज़मानत पिणु थियल हुई। शागिर्द नवाबशाह जी अदालत में शुनवाई ते आयल हुयो त वापसि मोटंदे पुलिस खेसि खंबे गुम करण बैदि क़तल करे छॾियो हो। नौजवान शागिर्द जे मुबैना क़तल ख़िलाफ़ वारसनि गुलण ॼाम जोखियो, अली ॾिनू जोखियो ऐं ॿियनि जी अॻवाणीअ में मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो। हिननि चयो त SHO काज़ी अहमद ग़ुलाम सरवर ज़रदारी ऐं ASI नवाब वली मोहम्मद अली बख़्श मक्सी वॾो ज़ुल्म कयो आहे। ॼाणायल अहलकारनि सजाद खे बिना जवाज़ धाड़ेलनि जीअं खंबे तशदुद करे क़तल करे छॾियो आहे। नौजवान खे खंबे गुम करण वक़्तु ई असांखे ख़दशो हो त खेसि कूड़नि केसनि में फासाए क़तल कयो वेंदो। सजाद इंटर जो शागिर्द हो, हू कंहिं बि क़िस्म जो ॾोहारी न हो। खेसि बिना जवाज़ क़तल करे ज़ुल्म कयो वियो आहे। नवाबशाह जे PMU इस्पताल में मौजूदु नौजवान जे वॾे भाउ मशूक जोखियो साफ़िन अॻियां दाहींदे चयो त 2 ॾींहं अॻु मुंहिंजे भाउ सजाद खे SHO काज़ी अहमद ग़ुलाम सरवर ज़रदारी पुलिस पार्टीअ सां गॾु शीशन कोट नवाबशाह ॿाहिरां ज़बरदस्ती अग़वा कयो। खेसि नामालूम हंध ते रखी मथसि वहशियाणो तशदुद कयो वियो, जंहिं बैदि भाउ खे बेहोशी वारी हालत में नवाबशाह जे PMU इस्पताल पहुचायो वियो, जिते हू ज़ख़्मनि जा सूर न सहंदे दम ॾेई छॾियो। पुलिस वॾो ज़ुल्म कयो आहे। बिना केस ऐं इल्ज़ाम जे भाउ खे खंबे क़तल कयो वियो आहे। पुलिस सां गॾु इस्पताल जो अमलो बि क़तल वारे ॾोह में मुलवस आहे। ज़िम्मेवार डॉक्टर ऐं SHO ख़िलाफ़ क़तल जो केस दाख़िल करायो वेंदो। हिन चयो त पुलिस गर्दीअ जो ही बदतरीन मिसाल आहे। IG सिंध एडी ख्वाजा जी गैर जानबदारी ऐं ईमानदारी ते सवालिया निशान आहे। हिन IG सिंध खां मुतालबो कयो त संदसि भाउ खे बेगुनाह क़तल कंदड़ SHO ऐं संदसि टीम जे ॿियनि अहलकारनि ते क़तल जो केस दाख़िल करे सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। अहम ख़बर आहे त तगवाणीअ में क़ौमी अवामी तहरीक 12 मई साने जे दहशतगर्दनि खे फाई ॾियारणु, करप्शन, पाणी खोट, दारियुनि खे सुञाणप कार्ड जारी करणु, बिजली जी लोड शेडिंग, ज़रात जी तबाही, तरक़ियाती कम न थियणु, नौकरियुनि जे विकिरे ऐं ॿियनि सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ मरकज़ी सदर अयाज़ लतीफ़ पलीजो, डॉक्टर अज़ीज़ टालपुर, डॉक्टर गुलज़ार जुमाणी, सिंधियाणी तहरीक जी हज़ार नाज़ किनराणी ऐं ज़ाहिद गलूअ जी अॻवाणीअ में मलक पंप खां रैली कढी वई, जेका फाज़िल चौक पहुती, जिते शहीद मोहम्मद नवाज़ किनराणी समेत 12 मई जे शहीदनि जे 11हीं वरसीअ जो जलसो कयो वियो।
मलक पंप ऐं ॿियनि हंधनि ते अयाज़ लतीफ़ पलीजे ऐं रैलीअ ते शहरीन वापारियुनि ऐं सियासी समाजी कारकुननि गुल निशावर करे शानदार इस्तक़बाल कयो। जलसे खे ख़िताब कंदे अयाज़ लतीफ़ पलीज चयो त 12 मई मुल्क जो कारो ॾींहुं आहे। शहीद मोहम्मद नवाज़ किनरानी समेत 12 मई जा शहीद इंसाफ़ जा शहीद आहिनि। पीपल्स पार्टी 12 मई जे दहशतगर्दनि सां 9-0 ते मुलाक़ात करे इक़्तिदार वरितो, जंहिं करे क़ातिल अञा ताईं ज़िंदा आहिनि। नेशनल एक्शन प्लान खां पोइ दफ़न थियल MQM में पीपल्स पार्टी ॿीहर साह विझी रही आहे। अलॻि सूबे जा ऐलान कंदड़ हज़ारे मासूम इंसाननि जा क़ातिल आहिनि। उन्हनि 12 मई 22 मई 9 अप्रैल कारसाज़ नश्तर पार्क साने ऐं ॿियनि दहशत गर्दीअ जे वाक़िअनि में मावरनि जूं झोलियूं ख़ाली कयूं। वफ़ाक़ी ऐं सूबाई बजेटनि में हारियुनि मज़दूरनि ऐं ग़रीब अवाम लाइ कुझु बि नाहे। सिंध जे नौजवाननि ऐं औरतुनि लाइ वफ़ाक़ नौकरियुनि जो पैकेज ॾेई 10 सालनि जो करप्ट तरीन दौर अंजाम खे पहुचण वारो आहे। ईंदड़ इलेक्शन में सिंध जो अवाम करप्ट वॾेरनि खे वोट न ॾींदो। शफ़ाफ़ इलेक्शन खां पोइ GTA सिंध में हुकूमत ठाहे लुटियल हिकु रुपए जो हिसाब वठंदी। अयाज़ लतीफ़ पलीज चयो त पाकिस्तान ते आलमी नफ़्सियाती हमला थी रहिया आहिनि। पाकिस्तान दहशतगर्दीअ ख़िलाफ़ वॾियूं क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। अमरीका उन्हनि क़ुर्बानीनि ऐं ख़िदमतुनि खे फ़रामोश करे रहियो आहे। क़ौमी अवामी तहरीक जे मरकज़ी सीनियर नाइब सदर डॉक्टर अज़ीज़ टालपुर चयो त पाणी खोट, करप्शन, ज़राअत जी तबाहीअ जे करे सिंध मुश्किल तरीन दौर मां गुज़री रही आहे। पाणी खोट ऐं फसलुनि जा अघ न मिलण करे आबादगारनि ऐं हारियुनि खे फ़क़ीर बनायो वियो आहे। डॉक्टर गुलज़ार जुमाणी चयो त पीपल्स पार्टी ऐं MQM हिक ॿिए जा सहूलतकार आहिनि। जलसे खे हज़ार नाज़ किरनाणी, अरसलान बहलकाणी, सरवर गाजाणी, अज़ीज़ गाजाणी, अली मुराद सब्ज़ोई, ज़ाहिद गल्लू ऐं ॿियनि ख़िताब कयो। अहम ख़बर आहे त सुप्रीम कोर्ट जे चीफ जस्टिस मियां साक़िब निसार रिमार्क्स ॾिना आहिनि त थर में मासूम ॿारनि जे मौत जी ज़िम्मेवार सिंध हुकूमत आहे। चीफ जस्टिस मियां साक़िब निसार सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्रीअ में सिंध जे रेगिस्तानी इलाइक़े थर में सिहत जी सहूलत जी अणहूंद ऐं ॿारनि जी मौत बाबति केस जी ॿुधणी कई। थर में ॿारनि जी मौत जे हवाले सां आगा ख़ान इस्पताल रिपोर्ट अदालत में पेश कई। रिपोर्ट में ॿुधायो वियो आहे त मौत जो सबबु सिहत जूं सहूलतूं न हुजणु आहे, जॾहिं त थर में बीमारियुनि खे रोकण वारे ज़ाब्ते ते बि अमल नथो कयो वञे। चीफ जस्टिस रिपोर्ट पढ़ण खां पोइ रिमार्क्स ॾिना त उन जो मतिलबु त इहो थियो त सिंध हुकूमत ई थर में ॿारनि जे मौत जी ज़िम्मेवार आहे। सिंध हुकूमत ॿुधाए त ग़िज़ाई खोट ऐं मौत खे रोकण लाइ कहिड़ा क़दम खयां आहिनि। अदालत थरपारकर में मौत बाबति क़ाइमु कमीशन जूं रिपोर्टूं बि तलब करे वरितियूं, जॾहिं त कमीशन ऐं आगा ख़ान जी रिपोर्टुनि जी रोशनी में सिंध हुकूमत खां जवाबु तलब कंदे केस जी ॿुधणी मुलतवी करे छॾी। अहम ख़बर आहे त मुल्क में पाणी सूरतहाल वधीक संगीन थी वई आहे। अरसा नेठ सी जी लिंक केनाल बंदि करे छॾियो। सिंध जे हिसे मां 7000 क्यूसेक जी कटौती कई वई आहे। सुभाणे अरसा जे सलाहकारी कमेटी जो हंगामी इजलास बि तलब कयो वियो आहे। उन सिलसिले में ॼाण मूजिबि उतरनि इलाइक़नि में गर्मी पिद घटि हुअण ऐं बरसातूं घटि पवण सबबि मुल्की दरियाउनि जो वहिकरनि में वधीक घटिताई थी वई आहे, जंहिंखां पोइ सिंध जे पाणीअ जो हिसो 50,000 क्यूसेक मां घटाए 43,000 क्यूसेक कयो वियो आहे। तौसा कैनाल जो हिसो पिणु 6,000 क्यूसेक मां घटाए
3000 क्यूसेक कयो वियो आहे। अरसा मूजिबि बलोचिस्तान जे घुर्ज 8000 क्यूसेक आहे, पर केस 6000 क्यूसेक पाणी फ़राहम कयो पियो वञे, जॾहिं त ख़ैबर पख्तूनख्वा खे 3100 क्यूसेक पाणी ॾिनो पियो वञे। होॾां अरसा CG लिंक कैनाल खे फौरी तौर बंदि करे छॾियो आहे, जॾहिं त ग्रेटर थल कैनाल जो वहिकिरो 3500 क्यूसेक मां घटाए 2000 क्यूसेक कयो वियो आहे। ॿिए तरफ़ अरसा पाणीअ जे नई सूरतहाल बैदि सलाहकारी कमेटी जो इजलास सुभाणे 15 मई ते तलब करे वरितो आहे, जंहिंमें नई सूरतहाल जो जाइज़ो वठी सूबनि जे हिसे जो तयन कयो वेंदो। उन हवाले सां अरसा में सिंध जे मेंबर मज़हर शाह जो चवणु आहे त 15 जुलाई ताईं पाणीअ जी सूरतहाल में बहितरीअ जा इम्कान न आहिनि। तंहिं करे सिंध जा आबादगार वधीक फसल पोखण बजाए इंतज़ारु कनि ऐं पोखियल फसलुनि लाइ पाणी इस्तेमालु कनि त जीअं वधीक पाणी बचाए सघिजे। अहम ख़बर आहे त सुप्रीम कोर्ट नवनि तरक़ियाती मनसूबनि जी मंज़ूरीअ ते पाबंदी हणी छॾी आहे। काल सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्रीअ में इलेक्शन कमीशन पारां सरकारी नौकरियुनि ते पाबंदीअ वारे मामले जी सुनवाई थी। इलेक्शन कमिशनर सिंध यूसुफ खटक अदालत में पेश थी ॿुधायो त इलेक्शन कमीशन चूंडुनि खे शफ़ाफ़ बनाइण लाइ सरकारी नौकरियुनि, तरक़ियाती फंडनि ऐं नवनि तरक़ियाती मनसूबनि जी मंज़ूरीअ ते पाबंदी हणी छॾी आहे, जॾहिं त इस्लामाबाद हाई कोर्ट पाबंदी ख़तमु करण जो हुकुम ॾिनो। चीफ जस्टिस मियां साकिब निसार चयो त जेको कमु इल्तवा हेठि आहे उनखे कीअं रोके सघिजे थो। इलेक्शन कमिशनर सिंध यूसुफ खटक चयो त जेको कमु शुरू थी चुको आहे उनखे न रोकियो वेंदो, पर नवनि मनसूबनि ते पाबंदी आहे। जेकॾहिं किथे डॉक्टर या कंहिं ॿिए ज़रूरी अमल जी ज़रूरत आहे त इलेक्शन कमीशन उन भर्तीअ जी इजाज़त ॾिए थी। सुप्रीम कोर्ट नवनि तरक़ियाती मनसूबनि जी मंज़ूरीअ ते पाबंदी हणंदे इस्लामाबाद हाई कोर्ट जो हुकुम मुअत्तल करे छॾियो। चीफ जस्टिस इल्तवा हेठि आयल मनसूबा बि मुकमल करण जो हुकुम ॾिनो। चीफ जस्टिस डॉक्टरनि ऐं ॿिए तिबी अमले खे मुक़ररु करण जो हुकुम ॾिनो। उनखां अॻु इलेक्शन कमिशनर सिंध यूसुफ खटक मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त इलेक्शन कमीशन ईंदड़ आम चूंडुनि खां अॻु सरकारी नौकरियुनि ते पाबंदी हणी छॾी हुई, जॾहिं त इस्लामाबाद हाई कोर्ट पाबंदी ख़तमु करे छॾी आहे। हाई कोर्ट जे फ़ैसिले ख़िलाफ़ अपील दाख़िल करण आया आहियूं। अहम ख़बर आहे त इस्लामाबाद में पाकिस्तानी नौजवान अतीक खे गाॾीअ जे टक्कर में मारण वारे मामले में मुलवस अमरीकी मिलिट्री अताशी कर्नल जोसेफ खे ॿाहिरीं मुल्क भॼण वारी कोशिश खे नाकाम बणायो वियो आहे। तफ़सील मुताबिक़ छंछर ते अमरीका पारां इस्लामाबाद में सफ़ारतकार कर्नल जोसेफ खे वठण लाइ C-130 जहाज़ मोकिलियो वियो हो, जेको नूर ख़ान एयरबेस रावलपिंडी ते केतिरा ई कलाक बीठल रहियो, पर FIA वक़्त ते कार्रवाई करे खेसि ॿाहिरि वञण खां रोके छॾियो आहे। FIA कर्नल जोसेफ जे इमिग्रेशन क्लीयरेंस बाबति परॾेही वज़ारत खां मालूम कयो त परॾेही वज़ारत इजाज़तनामो ॾियण खां इनकार करे छॾियो। ज़रियनि मूजिबि FIA अमलदारनि ॿुधायो त सफ़ारतकार कर्नल जोसेफ जो नालो ब्लैक लिस्ट में मौजूदु आहे, तंहिं करे खेसि ॿाहिरि वञणु नथो ॾेई सघिजे। ज़रियनि मूजिबि FIA पारां कर्नल जोसेफ जो पासपोर्ट तहवील में वरितो वियो आहे। उन सां गॾु आयल ॿियनि माण्हुनि खे बि वापसि मोकिलियो वियो आहे। यादि रहे त 7 अप्रैल ते इस्लामाबाद में कोहसार थाणे जे इलाइक़े में अमरीकी सफ़ारतखाने जे मिलिट्री अताशी जी गाॾीअ जे टकर में हिकु मोटरसाइकिल सवार फ़ौत ऐं ॿियो ज़ख़्मी थी पियो हो। वाक़े खां पोइ इस्लामाबाद पुलिस अमरीकी सफ़ारतखाने जे गाॾीअ खे कोहसार थाणे मुंतक़िल कयो हो, जॾहिं त सफ़ारती छूट सबबि मिलिट्री अताशी जोसेफ खे गिरफ़्तार न कयो वियो हो। अहम ख़बर आहे त चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस मियां साकिब निसार तरफ़ां
बेंच खां धार करण जे तरीक़ेकार ते सुप्रीम कोर्ट जे जज जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा तहफ़्ज़ात जो इज़हार करे छॾियो आहे। हिकु ख़ानगी टीवी चैनल पंहिंजे रिपोर्ट में ॼाणायो आहे त 8 मई ते सुप्रीम कोर्ट पेशावर रजिस्ट्रीअ में दवाउनि जे गंद कचिरे खे ज़ाया करण जे हवाले सां पाण मुरादो नोटिस केस जी ॿुधणी हुई ऐं चीफ जस्टिस साक़िब निसार, जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा ऐं जस्टिस मंसूर अली शाह ते ॿधल 3 रुकनी बेंच उन जी सुनवाई करे रही हुई। उन ॿुधणीअ जे हवाले सां हाणे जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जो हिकु नोट साम्हूं आयो आहे, जंहिं में हिन लिखियो आहे त ॿुधणीअ दौरान सूबे जे एडवोकेट जनरल खां उहो सवाल कयो वियो त इहो मामिलो कहिड़ी तरह आर्टिकल 184(3) जे अंदरि अचे थो। अवां 184(3) पढ़ो। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जे नोट मुताबिक़ अञा एडवोकेट जनरल 184(3) पढ़ी ई रहियो हो त उन दौरान चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान मुदाख़लत कई ऐं चयो त असां हीअ बेंच ॿीहर जोड़ींदासीं। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा पंहिंजे नोट में वधीक लिखियो त 184(3) पढ़ण खां अॻु चीफ जस्टिस मुदाख़लत कई ऐं चयो त हू बेंच ॿीहर जोड़े रहियो आहे, जंहिंखां पोइ बेंच उथी वई। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जे नोट मुताबिक़ बेंच ॿीहर जोड़ी वई, पर उन हवाले सां मूंखे को नोटिस न उमाणियो वियो, जंहिंखां पोइ 2 रुकनी बेंच गॾिजी ऐं उन बेंच में मूंखे शामिल न कयो वियो ऐं मूंखे कढियो वियो। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा पंहिंजे नोट में वधीक लिखियो आहे त बेंच जे नए सिर जोड़ जक बिना जवाज़ आहे ऐं उन जो को मिसाल नथो मिले, छो जो उन हवाले सां को ऑर्डर मूंखे न ॾिनो वियो ऐं ईअं करण सां इंसाफ़ वारे निज़ाम जी शफ़ाफ़ियत खे नुक़सानु पहुतो आहे, जंहिंजा संगीन नतीजा निकिरी सघनि था। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा पंहिंजे नोट में लिखियो आहे त सुप्रीम कोर्ट जे कम जे असुल दायरे जे इस्तेमाल खां अॻु उन जे आइन सां मुताबिक़त ॾिसणु ज़रूरी आहे। जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा चयो त हू उहो नोट लिखण ते मजबूर थियो आहे ऐं जेकॾहिं हूअ ईअं न करे हा त पंहिंजे ज़मीर ते बार बर्दाश्त करणो पवे हा। आख़िर में जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा पंहिंजे नोट में बि लिखियो त मूंखे जज जूं ज़िम्मेवारियूं अदा करण खां रोकियो पियो वञे। अहम ख़बर आहे त मलेशिया जे अॻूणे वज़ीर आज़म नजीब रज़ाक ऐं संदसि घरवारी रोसमा मंसूर जे मुल्क खां ॿाहिरि सफ़र ते पाबंदी मड़ी वई आहे। हिकु आलमी ख़बरू इदारे मुताबिक़ मलेशिया जे अॻूणे वज़ीर आज़म ऐं संदसि घरवारीअ जे मुल्क खां ॿाहिरि सफ़र ते अणॼातल मुदे ताईं पाबंदी हई वई आहे। डायरेक्टर इमिग्रेशन मुल्क जे समूरनि हवाई अॾनि खे उन हवाले सां हिदायतूं जारी करे छॾियूं आहिनि। अॻूणे वज़ीर आज़म ऐं संदसि वनीअ ते करप्शन जा इल्ज़ाम आहिनि। अॻूणे वज़ीर आज़म नजीब रज़ाक सफ़री पाबंदीअ ते रद्द अमल ज़ाहिर कंदे मीडिया खे ॿुधायो त इमिग्रेशन डिपार्टमेंट मूंखे ऐं मुंहिंजे ख़ानदान खे ब्लैक लिस्ट करण जे फ़ैसिले करण खां आगाह कयो आहे। मां मुल्की कानून जो एतिराम कंदुसि ऐं सरकार जे ईंदड़ हुकुम ताईं परॾेही सफ़र न कंदुसि। वाज़े रहे त मलेशिया जे अॻूणे वज़ीर आज़म नजीब रज़ाक ऐं संदसि घरवारी अयाशीअ वारे ज़िंदगी बरांडींद शयुनि जे इस्तेमालु ऐं परॾेह में महांगी ख़रीदारीअ जे हवाले सां शोहरियत रखनि था, जंहिंजे करे संदसि अवामी मक़बूलियत खे छियो रसियो ऐं संदसि इतिहादी हाणोकी चूंड में नाकाम थी विया। अहम ख़बर आहे त तहरीक इंसाफ़ जे सरबराह इमरान ख़ान चयो आहे त नवाज़ शरीफ़ नरेंद्र मोदीअ जी ज़बान ॻाल्हाए रहियो आहे। नवाज़ जल्द अडियाला जेल में हूंदो। नवाज़ ऐं ज़रदारी नवां मीर जफ़र ऐं मीर सादिक आहिनि। बिलावल पंहिंजे पीउ खां पुछे त राव अनवार 440 क़तल कंहिंजे हुकुम ते कया। फरियाल टालपुर पैसा वठी पुलिस में भर्तियूं कराए थी। अंदरूने सिंध मां खटे ईंदड़नि जी कराची में का दिलचस्पी न आहे। चूंडूं खटियूं त कराची में रेंजर्स जी
ज़रूरत न पवंदी। पुलिस खां कमु वठंदासीं। नवाज़ शरीफ़ पाकिस्तानी इदारनि ते आलमी दबाउ विझराइण चाहे थो। तहरीक इंसाफ़ चेयरमैन कराची में अलाउद्दीन वाटर पार्क साम्हूं प्ले ग्राउंड ते हज़ारे माण्हुनि जे जलसे खे ख़िताब कंदे वधीक चयो त जंहिं मुल्क जे वज़ीर अज़म जा एयरपोर्ट ते कपिड़ा लाथा वञनि त उन मुल्क जे अवाम सां कहिड़ो हशर कयो वेंदो। असांखे मुहाजर पंजाबी ऐं सिंधी वारी सोच ख़तमु करणी पवंदी। नफ़रतनि जी सियासत खे ख़तमु करणो पवंदो। मूं कराची खे रोशनियुनि जे शहर तौरु अखियुनि सां ॾिठो आहे। मुहाजिरनि जी ॻाल्हि कंदड़ पाण लंडन हलियो वियो ऐं हाणे खेसि मुहाजिरनि जो फ़िकुरु अची वियो आहे। जेकॾहिं सिंध जी ॻाल्हि कनि था ॾिसो त उन केतिरियूं मिल्कियतूं ठाहियूं आहिनि। सिंध दुनिया में सभ खां वधीक ग़रीब इलाइक़ो बणिजी चुको आहे। माण्हू गंदो पाणी पीअण था। स्कूल ऐं इस्पताल जी हालति इंतिहाई ख़राबु आहे। यूरोप में जेके जानवरनि खे हक़ मिलियलु आहे उहे हिते माण्हूअ खे बि नथा मिलनि। ऐं चयो त चीन 30 सालनि में 70 करोड़ माण्हुनि खे ग़ुर्बत मां कढियो आहे, पर असां 70 सालनि में कुझु नाहे करे सघियासीं। हिन चयो त करप्शन जे कैंसर ते ज़ाब्ते बिना भले कहिड़ो बि मंशूर खणी अचो कुझु न थींदो। चीन करप्शन ते फाही ॾिए थो। महातीर मोहम्मद मूंखे चयो त जे मुल्क जा वज़ीर करप्ट हूंदा उहो मुल्क कॾहिं बि तरक़ी करे न सघंदो। हिते सिंध में नेब कंहिं में हथु विझे थी त आसिफ़ ज़रदारी चए थो त जमहूरियत खे ख़तरो आहे। पंजाब में नेब कुझु करे थी त नवाज़ शरीफ़ बि चए थो त जमहूरियत ख़तरे में आहे। मुंहिंजे ख़िलाफ़ नेब भले इंक्वायरी करे, मूंखे त ख़ुशी आहे। आसिफ़ ज़रदारी ऐं नवाज़ शरीफ़ जे करे मुल्क इदारनि जो ॾेवालो निकिरी चुको आहे। जेके पाण मनी लॉन्ड्रिंग कनि था उहे मनी लॉन्ड्रिंग कीअं रोकींदा। हिन मुल्क जे मुआशी गादीअ वारे हंध में पाणी न आहे। हिते करप्शन, लैंड माफ़िया, पाणीअ समेत सभु माफ़ियाज़ वेठियूं आहिनि। सूबनि मां अख़्तियार हेठि न आहिनि विया। असां ॻोठनि ताईं अख़्तियार हेठि मुंतक़िल कया आहिनि। कराची जो मेयर चए थो त अख़्तियार न आहिनि। अंदरून सिंध मां खटे ईंदड़नि जी कराची में का दिलचस्पी न आहे। आसिफ़ ज़रदारी राव अनवार जूं तारीफ़ूं पियो करे। बीबी बिलावल खे पाकिस्तान जे घणी समझ न आहे। उनखां पुछा थो त राव अनवार 440 क़तल कंहिंजे हुकुम ते कया। मूंखे ॿियो मुतहद बानी चवण खां अॻु ॾिसो त KPK में हिकु बि अदालत खां मथां क़तल न आहे थियो। बिलावल पुटु अची ॾिस त KPK में हिकु बि सियासी केस दाख़िल न आहे थियो। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त कराची वासी इमरान खे बर्दाश्त न कंदा। 12 मई जलियांवाला बाग जो नओं मिसाल हो। हिकु डिक्टेटर मुक लहराए दहशत गर्दन बंदूक खईं ऐं कराची वासियुनि जे लाशनि जा ढेर लॻी विया। लापता माण्हुनि खे जेकॾहिं इंसाफ़ नथा ॾियो त खेनि पट सां बि न लॻायो। हिन चयो त PP जो मेडिट खसण लाइ जाग पंजाब ऐं जाग मुहाजर जा नारा हया पिया वञनि। कराची खे रुगो लाश, खून, हड़तालूं, गोलियूं, काणा लंगड़ा ऐं घरनि मां जनाज़ा मिलिया। अॼु ताईं इहे बेवाऊं MQM खां पंहिंजो ॾोह पुछनि थियूं। असां शहर में अमुन आंदो आहे। MQM जो पैदा कयल अदम इस्तेकाम ख़त्म कंदासीं। कराची वासी मुंहिंजो साथ ॾियनि। जलसे खे ख़िताब। अहम सुर्ख़ी आहे त कश्मीर वेझो कारह तां मुड़ुस तां ज़ाल क़तल। ॻोठ हाकिम जखराणीअ में जवाबदार सफ़र घरवारीअ मेहरान खे लठियूं हणी बाद में घोटा ॾेई क़तल कयो। पुलिस औरत जो लाश इस्पताल आंदो। पोस्टमार्टम बाद लाश वारसनि हवाले कयो वियो। घर में कोहराम मची वियो। जवाबदारनि ख़िलाफ़ केस दाख़िल न करण ते औरत जो लाश इंडस हाईवे ते रखी धरणो हयो वियो ऐं छिती नारेबाज़ी कई वई। ASP जूं मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं बाद एहतियाज ख़तम। थाणे ते 2 ॼणनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। अहम सुर्ख़ी आहे त ज़रई यूनिवर्सिटीअ जे शागिर्दनि जो एहतिजाज लठबाज़ी 18 गिरफ़्तार।
रमज़ान में इम्तिहान वठण ख़िलाफ़ शागिर्दनि हैदराबाद मीरपुरख़ास रोड ते रुकावटूं विझी बिला करे मुज़ाहिरो कयो। एहतिजाज दौरान रेंजर्स ऐं पुलिस जा अटाला पहुची विया। शागिर्दनि तरफ़ां एहतिजाज ख़तमु करण खां इनकार ते शागिर्दनि ते लठबाज़ी कई वई। लठबाज़ीअ ते शागिर्दनि मच्छर जी पुलिस ते पथराव कयो। शागिर्द वापसि हलिया विया त पुलिस हॉस्टलनि जो घेराव करे वरितो। कैंटीन में वेठल शागिर्दनि जी तलाशी वठी एहलकारनि मथां तशदुद कयो। हॉस्टलनि मां 18 शागिर्दनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। शागिर्दनि ते केस दाख़िल न कयो वियो आहे। हॉस्टल प्रोवेस्ट रियास बुरड़ो। शागिर्दनि जे लगातार 2 ॾींहं एहतिजाज बावजूदि वीसी ऐं रजिस्ट्रार नोटिस न वरितो। पुलिस तशदुद ख़िलाफ़ शागिर्द हॉस्टल ऐं कैंटीन वटि गॾु थी विया। एहतिजाज मुज़ाहिरो बि कयो वियो। यूनिवर्सिटियुनि में इम्तिहान जा शेड्यूल मुक़दस महीना नज़र में रखी तयारु कया वेंदा आहिनि। शागिर्द इंतिज़ामिया ज़ुल्म कयो आहे। इम्तिहान मुलतवी न कया विया त इम्तिहान जो बाइकाट कंदासीं। होॾां गिरफ़्तार शागिर्दनि खे आज़ाद न कयो वियो। पुलिस मूजिबि इंतिज़ामिया आज़ादीअ जो नाहे चयो आज़ाद न कयो वेंदो। अहम ख़बर आहे त सरवरी जमात जे रूहानी पेशवा मखदूम जमील ज़मान चयो आहे त पंजाब समेत मुल्क जे ॿियनि सूबनि में सूबा ठाहिण ते असांखे एतिराज़ न आहे, पर जेकॾहिं सिंध न कंहिं मेरी अख सां ॾिठो त इहा अख कढी छॾींदासीं। मखदूम जमील ज़मान रूहानी दौरे दौरान टंडोजाम जे ॻोठ अरबाब अहमद नाहियूं ऐं मिसण वॾीअ भरिसां ॻोठ हाजी मोहम्मद पल में पंहिंजे हज़ारे मुरीदनि ऐं अक़ीदत मंदनि खे ख़िताब कंदे वधीक चयो त जिन माण्हुनि खे तव्हां वोट ज़रिए पंहिंजी ज़िमेवारी सौंपियो था त उन्हनि नुमाइंदनि ते उहो फ़र्ज़ु थिए थो त उहे तव्हांखे पाणी समेत ॿिया मुआश जा ज़रिया पैदा करे ॾियनि। वज़ारत ऐं उहिदनि खां वधीक मूंखे जमायत आहे। सरवरी जमायत खे कंहिं बि सूरत में अकेलो न छॾींदुसि। अॼु आऊं सरवरी जमायत ऐं पंहिंजे अक़ीदत मंदनि खे सरेआम चवां थो त मुंहिंजे हुकम खां सवाइ कंहिंखे बि वोट न ॾिजो। इनशा अल्लाह हाणे आऊं मुरीदनि जे हर ॾुख सुख में शरीक थींदुसि। मखदूम जमील ज़मान पीपी सां नाराज़गी जे हवाले सां पुछियल सवाल जे जवाब में चयो त मुंहिंजी कंहिंसां बि का नाराज़गी न आहे, पर सरवरी जमायत जे अक़ीदत मंदनि ऐं मुअज़्ज़िज़नि जी मालिकी असांखे ई करणी आहे। हिन चयो त इलेक्शन अचे पई, असांखे अञा वॾा फ़ैसिला करणा आहिनि। हाणे वोट घुरंदड़ खां लिखाए वठंदासूं त कामयाबीअ खां पोइ हीअ कमु तव्हांखे असांखे करे ॾियणा पवंदा। जे उहो मेंबर कमु न कंदो त इहा लिखत इलेक्शन कमिश्नर खे ॾेई उनखे नाअहल करार ॾियारिबो। पीर साहब पागारे ऐं शाह मोहम्मद कुरशी सां माइटाणा तालुकात आहिनि। मुरीदनि खे ख़िताब कंदे हिन चयो त मस्जिदुनि खे आबाद करियो, नमाज़ क़ाइमु थींदी त तव्हांजा ॻोठ ऐं घर आबाद थींदा। अहम सुर्खी आहे त खॾड़े में उरड़ीअ सबबि पोहरियत जा 2 ॿार फ़ौत, केतिरा ई मुब्तला थी विया। शहर ऐं भरपासे में उरड़ीअ जी वबा पखिड़िजी वई। सिहत खाते ॿारनि खे उरड़ीअ खां बचाव लाइ जोगा उपाउ न वरिता। थरमाचक 25 जमड़ाऊ में पोरे जे लाइ आयल हरचंद भील जी धीअ जयाबाई ऐं पुटु किरशन फ़ौत थी विया। ॻोठ जा केतिरा ई ॿारड़ा उरड़ीअ में मुब्तला। लखमीर नाज़ुक हालत में सांगड़ मुंतकिल। वैक्सीन न करण ख़िलाफ़ एहतियाती मुज़ाहिरो बि कयो वियो। ॻोठ में उरड़ी जे बीमारी पखिड़िजी वई आहे। दाहिण बावजूदि सिहत खातो टीमूं मोकिलण लाइ तयारु न आहे। ॻोठाणनि जूं दाहूं। अहम सुर्खी आहे त सुजावल में मेराण यूनिवर्सिटीअ जो कैंपस ठाहिण जी मंज़ूरी। हेक सिंध सरकार ॾांहुं लेटर जारी करे छॾियो। कैंपस लाइ ज़मीन ॾियण जी घुर कई वई। कैंपस में सिविल, मैकेनिकल, इलेक्ट्रॉनिक ऐं सॉफ्टवेयर इंजीनियरिंग जा शोबा क़ाइमु थींदा। मेराण इंजीनियरिंग यूनिवर्सिटी जे कैंपस जी
तइमीर ते 248 मिलियन रुपयनि ताईं ख़र्च ईंदो। कैंपस जे क़याम सां शागिर्दनि खे आला तइलीम हासिल करण जा मौक़ा मिलंदा। अहम सुर्ख़ी आहे त कोट ग़ुलाम मोहम्मद भरिसां नींगर सां मुबैना ॾाढाई जवाबदार फ़रार। ॻोठ फ़तह मोहम्मद लिगारी में केला वठी ॾियण बहाने 9 वरनि जे नींगर सां ॾाढाई कई वई। पुलिस नींगर खे लेटर ॾेई इस्पताल रवानो कयो। ज़ुल्म थियो आहे, इंसाफ़ कयो वञे, वारसनि जूं दाहूं। अहम सुर्ख़ी आहे त टंडो मोहम्मद ख़ान लॻ 28 घरनि खे बाह अलाह ताला साड़े रख करे छॾियो। यूनियन काउंसिल नागोशाह भरिसां ॻोठ अली मोहम्मद हालो में ओचितो घरनि खे बाह वकोड़े वई। ख़ौफ़नाक बाह सबबि ॻोठाणा ॿार बचा वठी सिर बचाए ॿाहिरि निकिता। घरनि अंदरि रखियल समूरो सामान सड़ी रख थी वियो। ॻोठाणनि जा हंध, खटूं, कपिड़ा, अनाज ऐं ॿियो क़ीमती सामान सड़ी रख थी वियो। मुतासिर ॻोठाणा खुलियल आसमान हेठि वेठल आहिनि। बा मुतासिर नबी बख़्श, गुलमुराद हालो ऐं ॿियनि पारां चूंडियल नुमाइंदनि ऐं ज़िलई इंतिज़ामिया खे मदद जी अपील। पाणीअ जी खोट जे हवाले सां बि एहतिजाजनि मुज़ाहिरनि जूं अहम ख़बरूं आहिनि त ककोलवा जा आबादगार 447 ॾींहं सरापा एहतिजाज। पाणी कमीशन सरबराह जे हुकुमनि ते रेवेन्यू आपाशी, म्यूनिसिपल ऐं पब्लिक हेल्थ जा कामोरा अमल नथा कनि। आबादगारनि जूं दाहूं। ककोलवा जी अञा ताईं खाटी बि नाहे थी। वाह कचरे सां लटजंदो पियो वञे, जल्द खाटी कराई वञे। पाणी कमीशन जे सरबराह अमीर हानी मुस्लिम जे हुकुमनि ऐं सुप्रीम कोर्ट जे नोटिस ते मुकमल अमल करायो वञे। अहम सुर्ख़ी आहे त ख़ैरपुर गंबो जे आबादगारनि जो हैदराबाद में 8 ॾींहं बि एहतियाती मुज़ाहिरो। आपाशी अमलदारनि सियासी असर रखंदड़नि खे पाणी ॾेई पुछड़ियुनि खे सुकाइनि पिया। आबादगारनि जूं दाहूं। 2 ॾींहंनि खां शाखुनि में पाणीअ जे हथरादो खोट सबबि हज़ारे एकड़ फसल सुकनि पिया। पाणीअ जी खोट जे हवाले सां ख़बर आहे त ॾहरकीअ में पाणीअ ते धाड़े ख़िलाफ़ आबादगारनि जो एहतियाती मुज़ाहिरो। गुलाब चौक वटां 2005 में सेहड़वा जे हिकु वाटर कोर्स मां गैर क़ानूनी तौरु फ़क़ीर माइनर कढी वई। आबादगार सियासी शख़्सियत ऐं SDO पंहिंजे हज़ारे एकड़ ज़मीन आबाद करण लाइ 4 दरवाज़ा लॻाए पाणीअ ते धाड़ो हयो। 4 देहनि में नंढनि आबादगारनि जो पाणी बंदि ऐं ज़मीनूं बंजर थी वयूं आहिनि। 100 ॻोठनि जा माण्हू पीअण जे पाणीअ लाइ परेशान आहिनि। घोटकी जे आपाशी अमलदारनि खे शिकायतूं कयूं पर दाद रसी न थी। आपाशी सेक्रेटरी फ़क़ीर माइनर बंदि कराए। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जूं अहम ऐं ताज़ियूं ख़बरूं अवां जे समातुनि जे नज़र कयूंसीं। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जो अहम ऐं चूंड कालम अवां जे समातुनि जे नज़र कंदो थो हलां। अॼु जो अहम ऐं चूंड कालम तहरीर कयो आहे डॉक्टर बख्शल थलो। उनवान आहे पश्तून तहफ़ुज़ तहरीक जो तनक़ीदी जाइज़ो। लेखक डॉक्टर बख्शल थलो पंहिंजे कालम में लिखे थो त अवामी सियासत कॾहिं भरीअ में कॾहिं भाकुर में। अॻु बलोचिस्तान मां हिकु बुज़ुर्ग सभिनी खंभे गुम कयलनि जो मामूं थी संदन ॻोल्हा में इस्लामाबाद ताईं पंहिंजी रेड़ी खणी निकितो हो। विच में अमाउस जी राति अची वई। राति जे ओनाड़ीअ में तारा जारा सभु जरकंदा रहिया पर वरी वाओ फिरियो। हिन दफ़े बुज़ुर्गनि जो ॿार नए रंग ऐं ढंग सां नौजवाननि खयो आहे। असां अॻु बि चई चुका आहियूं त मुल्क जे या महरूम ऐं ॾुखारे नौजवान आबादी हिकु ॿरंदड़ जबल आहे जंहिंखे वक़फ़े सां फाटणो आहे। ऐं पोइ असां पंहिंजे साम्हूं PTM ॾिसूं था जेका जबरी गुमशुदगियुनि वारे पुराणे सवाल खे नए सिर खणे थी ऐं ईअं खणे थी जो GHQ जा भारी बुर्ज लुॾनि था। अहिड़ी रीति मामे खां पोइ हाणे हिकु भाणे जो सामाणू आहे जॾहिं पंहिंजो सिर सांदाण करे पंहिंजो परीतणू पुछियो त झर झंग खे ज़बान मिली वई। हूअं बि जॾहिं
गूंगा ॻाल्हाइण शुरू कंदा आहिनि त पोइ ॿोड़ा बि ॿुधण ते मजबूर थी वेंदा आहिनि। सो हाणे जबरी गुमशुदगियुनि जो सुवालु सिर्फ़ु सुसफुस में कोन ॿुधिबो ऐं जवाबु बि। इहो सुवालु हाणे हज़ारे माण्हुनि जो सुवालु थी वज़ीरिस्तान जे पहाड़ुनि सां टकराइजी पोइ पड़ाॾो थी समूरे मुल्क में गूंजी रहियो आहे। मुनज़म ऐं पुरअमन उन तहरीक जा अॻुवान ॿुधाइनि था त सिर्फ़ु फाटा मंझां पोएं ॾहाके में 32,000 माण्हू खंबे खणी गुम कया विया आहिनि। अहिड़ीअ रीति वज़ीरिस्तान, पख्तूनख्वा, पिशावर, इस्लामाबाद, लाहौर ऐं सवात खां पोइ हाणे जबरी गुमशुदगीअ जो पड़ाॾो 12 मई ते कराचीअ मां ॿुधण में ईंदो। कॉर्पोरेट मीडिया उन सॼी तहरीक खे बिना ओघराईअ जे गिड़काए वेठो आहे। तंहिं हूंदे बि मामरा एतिरा बि मुबहम कोन्हनि जेतिरो असां पंहिंजे सुस्तीअ सबबु सम्झी वेठा आहियूं। असांजा खोड़ सारा दोस्त उन तहरीक खे सम्झणु चाहिनि था पर सम्झण लाइ हथ पेर नथा हणनि। न त उन हक़ीक़त जो हिकु ॿियो पासो उहो आहे त सोशल मीडिया जे महिरबानीअ सां उन तहरीक ते पश्तो, उर्दू ऐं अंग्रेज़ीअ में तमामु घणो लिखियो वियो आहे। मूं उन तहरीक में सरगरम पंहिंजे हिकु पुराणे पश्तो दोस्त खे जॾहिं मवाद लाइ लिखियो त हुन मूंखे 250 सिफ़नि वारो हिकु ऑनलाइन किताबु मोकिले ॾिनो जंहिंमें ही सभु मज़मून सहिड़ियल आहिनि। इहो किथां कंहिं बि दोस्त खे मोकिले सघिजे थो ऐं हाणे त इहो अञा ज़ख़ीम थी वियो हूंदो। नतीजे तौरु अणॼाणाई अहिड़नि माण्हुनि लाइ का अणटिण मजबूरी न पर चूंड थी पए थी। जीअं पालसार तर सम्झायो हो ऐं कंहिंखे इनकार हूंदो त इहा अवाम जे अणॼाणाई आहे जंहिंखे हर दौर में अवाम दुश्मन हुक्मराननि पंहिंजे हक़ में इस्तेमालु कयो आहे। जीअं कंहिं ॾाहे चयो आहे त अणॼाण अवाम दुश्मन जे फ़ौज हूंदी आहे, तंहिं करे असांजी निजात पहिरीं धक सां सरकारी ॼाण अणॼाणाईअ मां जान छॾाइण आहे जेका सच खां घणो पहिरीं हर कंहिं दर ते पहुचे थी ऐं पाड़े जे हाजियाणीअ वांगुरु भाकुर पाए थी। वसवारनि त पंहिंजे कूड़नि अकाउंटनि सां तहरीक जे अॻुवाननि खे पहिरें ॾींहं खां गद्दार करार ॾिनो हो, पर अवाम जॾहिं गद्दारीअ जे इल्ज़ामनि खे वापसि वर्दीअ वारनि मथां साबित करणु शुरू कयो त बाद में संदुन मुतालबनि खे जाइज़ करार ॾेई साणनि ॻाल्हियूं कयूं वयूं। अणॼाणाईअ सां गॾु हिकु ॿियो अंसुर ख़ौफ़ ऐं नफ़रत जो आहे जेको असांखे उन तहरीक खे सम्झणु नथो ॾिए। मिसाल तौरु असांजा कुझु क़ौम परस्त हल्का PTM जी तहरीक खे सिंध जे पुराणे मसइले यानी ॿाहिरीं आबादकारी जे सवाल सां जोड़े ॾिसनि था ऐं अहिड़ीअ रीति उन तहरीक खे पंहिंजे क़ौमी मुफ़ादनि जे ख़िलाफ़ ॾिसणु ऐं ॾेखारीनि था। जेतोणीकि ॿाहिरीं आबादकारी जे दबाव जी घटिताईअ जो हिकु शर्त वज़ीरिस्तान ऐं पख्तूनख्वा में अमुन आहे। अणॼाणाई, ख़ौफ़ ऐं नफ़रत सां गॾु हिकु ॿियो अंसर आहे मौक़े परस्ती जेको पिणु उन समूरे सियासी मंज़र खे धुंधलो बणाए उनखे टोड़े मरोड़े पेश करे थो। सो इहो मर्ज़ वरी कुझु रोशन ख़्याल ऐं कम्यूनिस्ट सॾाईंदड़ माण्हुनि खे लॻल आहे जिन जे नज़रियाती तनक़ीद जी लठ हुई त 24 कलाक पसगिरदाई जे क़ौम परस्तीअ मथां वसंदी आहे, पर उहे पाण मौक़े परस्तीअ जे मेराज खे रसंदे रियासती क़ौम परस्तीअ जा मुबल्लग थी ज़ाहिर थींदा आहिनि। इहे बि
रियासत वांगुरु उन तहरीक अफ़गान मुहाजिर जी मज़ाहमत या प्रॉक्सी तहरीक करे वठनि था। बहरहाल उन तहरीक ते सिंधीअ में घटि लिखियो वियो आहे। कोशिश त इहा आहे त हिन मज़मून में उन तहरीक जो न सिर्फ़ तारुफ़ पर उन जो तनक़ीदी जाइज़ो पिणु पंहिंजे सिंधी पढ़ंदड़नि लाइ वठिजे। बज़ाहिर त मामिलो 13 जनवरी 2018 ते कराचीअ मंझि हिकु जड़तू मुक़ाबले में नक़ीबुल्लाह महसूद जी अदालत खां मथां क़तल खां शुरू थिए थो, पर कंहिं बि लकाओ या मज़हर जे हक़ीक़ी छंछाण जो बुनियादी पासो आहे त अवां शयुनि खे तारीख़ी तनाज़ुर में ॾिसो। उहे लकाओ ज़ाहिर भले राति पेट में थिया हुजनि, पर संदुनि इज़हार ॼण जो अमल कंहिं न कंहिं ॿी लिकियल सतह ते जारी रहंदो आहे, जंहिंखे सम्झणु ज़रूरी आहे। जीअं ख़ैपराई यूसुफ़ज़ई लिखे थो त PTM आहे त 3 महीना पुराणी, पर इहा ॾहाकनि जा ॾुख पंहिंजे अंदर में सांडे थी। वक्त करता है परवरिश बरसूं, हादसा एकदम नहीं होता। PTM नतीजो आहे रियासत जे दहशतगर्दी मुख़ालिफ़ जंग जे नाकाम पॉलिसियुनि जो। इहा उतां ई पैदा थी। उन तहरीक जो 26 साला अॻवान मंज़ूर पश्तीन पाण लिखे थो त घुप ऊंधाईअ जो असांजो ही सफ़र उन ॾींहं खां शुरू थियो जॾहिं 2009 में ॾखण वज़ीरिस्तान जे महसूद इलाइक़े में फ़ौजी ऑपरेशन शुरू थियो। संदसि चवणु आहे त 5 लख आबादीअ वारे संदसि क़बीले जे हर घर पंहिंजो को न को माण्हू उन जंग में विञायो आहे। इहे हालतूं हुयूं जंहिंमें गोमल यूनिवर्सिटी जे कुझु नौजवाननि पंहिंजे माण्हुनि जे तहफ़ुज़ लाइ महसूद तहफ़ुज़ तहरीक जो बुनियादु विधो। गांधी जे ग़लति हवाले सां मशहूरु चवणी, पहिरीं हू तव्हांखे दरगुज़र कंदा, पोइ ठठोल कंदा, पोइ विढ़ंदा ऐं तव्हां मथां मज़ारूं ठाराईंदा। जे उबतड़ हिन तहरीक जा मुंतज़मीन पहिरीं ॾींहं खां ॻुझनि तोड़े ज़ाहिर इदारनि जे वेड़ ऐं सख़्तीअ खे मुंहुं ॾींदा रहिया। हाणे जेके पैदाई जंग ऐं वेड़ जे तबाहीअ मां थियनि, से ॿी कहिड़ी सख़्तीअ साम्हूं सोढ़ा थींदा। खेनि विञाइण लाइ हाणे कुझु बचियो ई कोन हो। ॿियो, बंदि कमरे में त ॿिली बि विढ़ी पवंदी आहे। अहिड़ीअ रीति खेनि पंहिंजे मुतालिबनि जी मंझता लाइ इस्लामाबाद में धरणनि जो ऐलान करणो पियो, पर कराचीअ में नक़ीबुल्लाह जे क़तल खां पोइ उन तहरीक में हिकु बुनियादी तब्दीली आई, जंहिं तहरीक जे नान क़यादत ऐं संदसि मतलबनि खे तब्दील कयो। 26 जनवरीअ ते डेरा इस्माइल ख़ान खां उन रैलीअ जो आगाज़ थियो। इस्लामाबाद ना रस्ते में ई महसूद तहफ़ुज़ तहरीक हाणे पश्तून तहफ़ुज़ तहरीक में बदिलजी वई, छाकाणि त जीअं जीअं ॻाल्हि वधी त ख़बर पई त मामिलो सिर्फ़ महसूद क़बीले जो कोन्हे। ऐं पोइ इस्लामाबाद प्रेस क्लब ॿाहिरां 1 फरवरीअ खां 10 फरवरीअ ताईं तारीख़ी धरणो हयो वियो ऐं पोइ मुल्क जी जमहूरियत पसंद ऐं खाबी धुर जे सरगरम कारकुननि खेनि हर जॻह ते भलीकार कयो ऐं ॻाल्हि ॻोठ खां निकिरंदी वई। तहरीक जो बुनियादु मुतालबा ऐं मुस्तक़बिल। कंहिं जाइ ते वताए फ़क़ीर ॾाढी देरि करे आयो। पुछण ते ॿुधायई त अल्लाह ऐं शैतान जे झेड़े में खेसि देरि थी वई। कंहिं पुछियसि, विड़िया हू पे तोखे देरि छो थी? जंहिं ते वताए फ़क़ीर वराणियो त भाऊ, विढ़िया त मुंहिंजे घर में हुआ न। सो तालिबान ऐं फ़ौज जी चोर पुलिस रांदि जो मैदान मंज़ूर पश्तीन जे घर जो अंगण ई त हो। अहिड़ीअ रीति ॾखण वज़ीरिस्तान
बार बार डठो ऐं अॾियो आहे। हिकु दौर में कुफर ख़िलाफ़ जंग में, पोइ दहशतगर्दी ख़िलाफ़ जंग में, परे अमरीका डॉलर ईंदा रहिया ऐं जंग जिन तबक़नि लाइ मुनाफ़े बख़्श कारोबार हुई सा हुई, पर उन जी असुल क़ीमत आम माण्हुनि ई पे ॾिनी। मिसाल तौरु PTM जो ताज़ो जलसो सवात में थियो ऐं तमामु घणो कामयाबु रहियो। छो? उन लाइ त हीअ उहा जॻह आहे जितां 25 लख माण्हुनि खे दरबदर थियणो पियो हो। वज़ीरिस्तान में बि ऑपरेशन खां पोइ माण्हू जीअं पंहिंजे घरनि ऐं इलाइक़नि ॾांहुं मोटिया त रस्ते में संदुनि आजियां फ़ौज पारां ज़मीन में पूरियल बमनि कई। के 78 माण्हू ऐं ॿार उन पूरियल मौत जो खाज बणिया। अहिड़ीअ रीति दरबदरी, बदहाली ऐं सवन ऐं सोन ते सुहाग आम महसूद माण्हूअ जी तज़लील हुई जंहिं उन तहरीक खे जनमियो। मूंखे पाण रेंजस चेक पोस्टनि तां इज़त माण्हुनि जा खोड़ तजुर्बा आहिनि। हूअं ई इज़त ऐं एतिराम अमुन वारे दौर जा चौंचल आहिनि। जिते जंग जो तबल वॼंदो आहे उते मामरा ई ॿिया हूंदा आहिनि। छा को इज़त भरियो माण्हू पंहिंजे ॿारनि साम्हूं कुकड़ बणिजण ते मजबूर थियणु कॾहिं विसारे सघे थो? भला सिंध में सियासी कारकुन जंहिं तज़लील मंझां गुज़री विया आहिनि तंहिंजो त ज़िक्र केरु करे ई नथो। क़ौम परस सियासत सां जुड़ियल छोकिरा इस्तीफ़ा ॾेई PTI में वञनि था ऐं बाद में 3 महीननि खां पोइ खेनि चयो वञे थो त वरी प्रेस कॉन्फ्रेंस कयो, छाकाणि त हाणे हिकु ॿियो ॻुझो इदारो ईअं चाहे थो। इहा साॻी तज़लील ॿिए हंधि ॾिसी जेकॾहिं असां मंझि मुतासिर माण्हुनि लाइ हमदर्दी पैदा नथी थिए त पोइ असांजे अवामी नुक़्ताए नज़र सां ज़रूरु को मसइलो आहे। अहिड़ी रीति पश्तून तहफ़ुज़ तहरीक जा आइनी मुतालबा ई उन तहरीक जे जनम कुंडली सम्झाइनि था। तहरीक जी क़ियादत उत्तर ऐं वज़ीरिस्तान जे 3 क़बीलनि मंझां आई आहे। वज़ीर, दावड़ ऐं महसूद उन्हनि ई क़बीलनि जा नौजवान कराची, लाहौर ऐं इस्लामाबाद जे तइलीमी इदारनि में पढ़नि था ऐं मुख़्तलिफ़ ख़्यालनि ऐं फ़िक्र खां मुतासिर थियनि था। मिसाल तौरु उन तहरीक जो हिकु ॿियो अॻवान अली वज़ीर तबक़ाती जिदोजहद जे ख़्यालनि सां वेझो रहियो आहे। उहे नौजवान इहो बि ॾिसनि था त जेतिरो मर्कज़ या वॾनि शहरनि खां दूर थिजे थो त ओतिरो इंसानी हक़ पाताल में ॿुॾंदा वञनि था। सो पहिरीं ॾाके में तहरीक जो बुनियादु इंसानी हक़नि जो लताड़ ऐं महरूमीअ जो शौर आहे। फ़िक्री तौर ते उन तहरीक में सुञाण ऐं तंग नज़र क़ौम परस्तनि खां अलावा जमहूरियत पसंद ऐं इश्तराकी ख़्याल रखंदड़ माण्हू पिण आहिनि। हिते आम तौर ते हिकु सवाल उहो बि थींदो आहे त इहे पश्तून एॾा जमहूरियत पसंद इश्तराकी आहिनि त पोइ सिर्फ़ु पश्तून तहफ़ुज़ तहरीक छो आहे? सभिनी मिसिंग पर्सन लाइ छो नथा ॻाल्हाइनि? या इहे सिंध में पश्तून ॿाहिरीं आबादकारी ते असांजे मौक़िफ़ खे छो नथा वरजाइनि? वग़ैरह वग़ैरह। हाणे बंगाल में पैदा थींदड़ कंहिं तहरीक में बंगाली रंग ढंग त हूंदो न। हूअं ई बि कंहिं मक़ामी तहरीक खे को वॾो किरदारु अदा करण लाइ पंहिंजो मक़ामी बुनियाद त मज़बूत ई रखणो हूंदो आहे। जमहूरियत हिकु मरबूत सरिश्तो आहे ख़्यालनि जो, जंहिं में मूंखे नथो लॻे त हिकु जमहूरी घर जबरी गुमशुदगियुनि जो वाज़ियाबी जो ॿी जमहूरी घुर ॿाहिरीं आबादकारीअ जे घटिताईअ जो पाण में को तज़ाद आहे।
ख़बर नाहे इहा असांजे महरूमी आहे या ॿियो कुझु, त असां हिकु ॿ पासा खुटल ॾिसी समूरनि पासनि खे रद्द करे छॾींदा आहियूं। मञियोसीं त फलाणे फलाणो कमु भलो कयो, पर फलाणो कमु त कोन कयई, त न अहिड़ीअ रीति सभिनी खे खुटाए पोइ पंहिंजो खुटल हुअण वारे अहसास खे पिणु खुटाईंदा आहियूं। ख़ुदि हुकुमराननि जे अहिड़ी कोशिश त तॾहिं मंज़ूर कई, हू मंज़ूर किथे हो, खेनि उबती पई। मूं पंहिंजे सियासी उमिरि में उहो बार बार पे ॾिठो आहे त मुख़्तलिफ़ क़ौमनि जे सरवाणी कंदड़ अवामी सियासी धुरियूं बि हिक ॿिए ख़िलाफ़ तमामु घणी तनक़ीद रखनि थियूं। हर क़ौम उहो सम्झे थी त इहा पंहिंजी तकलीफ़ में अकेली आहे। हालति इहा आहे त हाणे नवाज़ शरीफ़ जे अॻुवाणीअ में पंजाब पुण इहो सोचे थो बलोचनि खे सूरत सिंधी संदुनि लाइ न विढ़िया। शाहिद शाह मोहम्मद मरी पख्तूननि के सूरत काठ मालम जुबा में निकिरे पर कटिजी वञे। कराची जे आरा मशीननि में थो वली ख़ान ऐं ईअं सिराइकी गिलगितियुनि ऐं सिंधियुनि जा सूर आहिनि। 70 जे ॾहाके ताईं क़ौम परस्त क़यादतूं बि हिक ॿिए सां वेहंदियूं हुयूं, पर हाणे ईअं कोन्हे। हाणे अहिड़नि प्लेटफॉर्मनि जी इंतिहाई घणी खोट आहे जिते गॾु वेही सघिजे, जिते ग़लति फ़हमियुनि खे दूर करे सघिजे ऐं इख़्तिलाफ़ी मुआमरनि जो अवामी हल कढी सघिजे। मुंहिंजे सम्झ जे हिसाब सां पश्तून तहफ़ुज़ तहरीक जो आ भरी अचणु असां सिंधियुनि लाइ स्वाभाविक आहे, छाकाणि त मिसिंग पर्सन जे हवाले सां मूंखे सिंध जे अवामी सियासत ऐं उनजो सत चङीअ रीति सारियल आहे। हीअ तहरीक असां लाइ उहो मौक़ो पैदा करे थी त ॿियनि मज़लूमनि सां पंहिंजो आवाज़ मिलाए पंहिंजनि मुतालबनि ऐं मज़ामत खे सघारो कयूं। अॼु तहरीक जो उभार आहे, सुभाणे लाट हूंदी, पर उन अमल जो हिसो थियण सां ई असां सुभाणे पंहिंजी का निस्बत जोड़े सघंदासीं। बाक़ी घर वेठे सभ खे रद्द करण सां कुझु कोन वरंदो। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया में अॼु जो अहम ऐं चूंड कालम जेको तहरीर कयो हुयो डॉक्टर बख़्शल थलो, संदसि कालम जो उनवान हुयो पश्तून तहफ़ुज़ तहरीक जो तनक़ीदी जाइज़ो। अव्हां जे समातुनि जे नज़र कयोसीं। प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया रोज़ानो सुबुह जो 7:30 वॻे, मंझंदि जो 12:30 ते ऐं शाम जो 7 वॻे नशर कयो वेंदो आहे। ॿुधण न विसारींदा। प्रोग्राम जे हवाले सां पंहिंजा कमेंट्स ऐं राया असांजी हिन ईमेल ते ॾींदा। ईमेल आहे info@radiovoiceofsindh.com। तव्हांजे रायनि ऐं कमेंट्स जो इंतज़ारु रहंदो। हाणे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणीअ ते पहुतो। वरी ॿिए बुलेटिन में हाज़िर थींदासीं। ओसि ताईं फाज़िल चना खे ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।